बैगन अरे बैगन आयो दादा कौन चिल्लाता राक्षस जैसा रे? यू आर बैगन माय ठेला इज बैगन माई ठेला इज बैगन यू आर बैगन तो जवन बावे पसंद दाना दोन ले लो दाना दोन ले लो डीजे बैगन आवाज़ जान बैगन ले लो अरे रुक जा के नागमणि लेके जाएगा पूरी अभी मजा आएगा ना भिड़ो कौन पैक बा हो? कौन लमका कि गोला का लाम का लमका 20 रुपए किलो बा गोल का और गोल को 20 रुपए किलो बा कोना दे साइल बा लमका के गोला का लाम का लमका रांची से आइल बा गोल का और गोल को रांची से आइल बा बड़ी दोगला मारो हो तू सब राजकीय साइल में तो बेचत का बार बैगन डीजे बैगन डीजे बैगन डीजे बैगन म्यूजिक आवाज़ जानो बैगन ले लो ना खैला पे खोजोट होला का हो डीजे बैगन डीजे बैगन लमका बैगन और गोलका बैगन सब्जी मंडी में डीजे बैगन अरे खैला से एकरा के ना होला ए जे सचो में दिनाय ना होला बड़ी दोगला मारो हो तू डीजे बैगन डीजे बैगन आवाज़ जानो बैगन ले लो ओवर एक्टिंग सारे 20 रुपए कट जाए डीजे बैगन डीजे बैगन डीजे बैगन